अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अशरफिल अंबिया वल मुरसलीन। नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वालिहि वसल्लम जे हदीस मुबारका जो मफ़हूम आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वालिहि वसल्लम जिन इरशाद फरमायो जेको ईदेन जी रात यानी ईद उल फितर रमज़ान का पोइ जेकी ईद ईंदी आहे शवाल में, उन ईद जी रात ऐं ईद उल अज़हा यानी कुर्बानी वारी रात, इन रातिन में जेको क़याम करे यानी इबादत करे उन जी दिल कॾहिं बि मरंदी न। एसि ताईं जे ॾींहुं माण्हुनि जी दिलियूं मरी वेंदियूं लेकिन उन जी दिलि न मरंदी। इन खां अलावा हिकु ॿी हदीस पाक जो मफ़हूम आहे। हज़रत सैयदना मुआज़ बिन जबल रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इरशाद फरमायो जेको 5 रातिन में क़याम करे इबादत करे उन लाइ करे अल्लाह तबारक व तआला जन्नत वाजिब फरमाए छॾींदो। कहिड़ियूं 5 रातियूं? ज़ुल्हिज्जा जी 8 तारीख़, 9, 10 इहे रातियूं, ऐं इन खां अलावा ईद उल फितर वारी राति ऐं शब बरात यानी 15वीं राति, 15 शौबान जेकी राति आहे, इन राति जो क़याम करे हदीस पाक जो मफ़हूम न लाइ करे जन्नत वाजिब थी वेंदी आहे। ऐं नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो कहिड़ो अमल हूंदो ईद वारे ॾींहुं, चाहे उहो ईद उल फितर हुजे या ईद उल अज़हा यानी क़ुर्बानी वारी ईद हुजे। जॾहिं ईद उल फितर ईंदी हुई त नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम कुझु तनावुल फरमाए करे पोइ ईद गाॾा वेंदा हुआ। ऐं जॾहिं ईद उल अज़हा यानी क़ुर्बानी वारी ईद हूंदी त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज़ खां फ़ारिग थी करे पोइ तनावुल फरमाईंदा हुआ। हाणे इंशाअल्लाह करीम असां ईद नमाज़ जेकी आहे ईद उल अज़हा ऐं ईद उल फितर यानी ॿिन्हिनि जो तरीक़ो हिकु ई आहे। तरीक़ो सिखंदासीं ईद नमाज़ जो, त ईद नमाज़ खे दुरुस्त तरीक़े सां सुठे भले तरीक़े सां कीअं असां अदा करे सघूं। सभ खां पहिरियां असांखे ईद नमाज़ जी नियत करणी आहे। ईअं असां नियत कईसीं नमाज़ ईद उल अज़हा यानी क़ुर्बानी वारी ईद जे वास्ते अल्लाह ताला जे 6 ज़ाइद तकबीरनि सां पुठियां हिन इमाम जे ऐं मोह असांजो काबतुल्लाह ॾांहुं। उन खां पोइ असां अल्लाहु अकबर चई करे हथ ॿधी छॾींदासीं। पोइ सना पढ़ंदासीं सुबहानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक। हाणे असांखे 3 ज़ाइद तकबीरूं चवणियूं। अल्लाहु अकबर चवंदासीं, हथ मथे खणंदासीं कननि ताईं, अंगूठा हणंदासीं, अल्लाहु अकबर चई करे हथ छॾे ॾींदासीं, हिकु तकबीर थी वई। अहिड़ी तरह अल्लाहु अकबर चई 2 मरतबा हथ छॾे ॾींदासीं ऐं 3 तकबीर हणंदासीं, अल्लाहु अकबर चई करे हथ ॿधी छॾींदासीं। उन खां पोइ इमाम साहब पेशमान क़िरात कंदो, हम्द पढ़ंदो, सूरत पढ़ंदो। उन खां पोइ रुकू ऐं रुकू जीअं असां आम नमाज़ में कंदा आहियूं सुबहान रब्बिल अज़ीम टे चकर चई, हिन खां पोइ क़ौमा ऐं पोइ सजदा करे 2 रकत लाइ करे जॾहिं असां उथंदासीं पोइ 2 रकत में इमाम जेको आहे उहो डायरेक्ट क़िरात कंदो यानी हम्द पढ़ंदो। उन खां पोइ सूरत। हाणे वरी असांखे 3 ज़ाइद तकबीर हणियूं। अल्लाहु अकबर चई यानी हथ मथे खणंदासीं, हथ मथे खणी अल्लाहु अकबर चई हथ हेठि छॾे ॾींदासीं, हिकिड़ी तकबीर थी वई। अहिड़ी तरह वरी अल्लाहु अकबर चई हथ कननि ते हणी यानी 2 तकबीर वरी हथ छॾे ॾींदासीं, हे 2 तकबीरूं थियूं। 3 तकबीर बि हथ मथे खणी वरी छॾे ॾींदासीं, 3 तकबीर थियूं। चौथी बार असां अल्लाहु अकबर चई करे रुकू जे अंदरि वेंदासीं। अहिड़ी तरह रुकू पोइ सजदा पोइ वरी अतहियात असां क़ाइद में वेंदासीं, अतहियात शोध पढ़ंदासीं, दुरूद इब्राहिम पढ़ंदासीं, दुआए मासूर अल्लाहुम्मा रब्बि जअलनी इहा पढ़ंदासीं। असांजी ईद जी नमाज़ मुकमल थी वेंदी। लेकिन असांखे इहो बि मसइलो सिखणु लाज़मी आहे, नमाज़ ईद नमाज़ हर उन शख़्स ते वाजिबु आहे जिन ते जुमे जी नमाज़ वाजिबु आहे, उन्हनि ते ईद जी नमाज़ बि वाजिबु आहे। जुमे जी ईद नमाज़ जा उहे ई शर्त आहिनि सभई जेके जुमे जी नमाज़ में शर्त आहिनि, लेकिन ईद नमाज़ में ऐं जुमे जी नमाज़ में कुझु फ़र्क़ु आहे। जीअं ईद जी नमाज़ में जेको ख़ुतबो आहे उहो सुन्नत आहे, अहिड़ी तरह जेको जुमे जे अंदरि ख़ुतबो आहे उहो शर्त आहे। ऐं जुमे में ख़ुतबो नमाज़ खां पहिरियां थींदो आहे ऐं ईद जे अंदरि ख़ुतबो जेको आहे उहो नमाज़ खां बाद थींदो आहे। अल्लाह तबारक व तआला असांखे सही तरीक़े सां नमाज़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन बिजाह नबी।